ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ के नवा मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उखर मंत्रिमंडल के सदस्य काली 13 दिसंबर के रायपुर के साइंस कॉलेज मैदान म शपथ ग्रहण कार्यक्रम म लिही शपथ। शपथ ग्रहण कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के संग वरिष्ठ नेता होही शामिल। अउ प्रदेश कांग्रेस के नवनिर्वाचित विधायक दल के बइठका काली 13 दिसंबर के रायपुर के राजीव भवन म करे जाही। एमा कांग्रेस के छत्तीसगढ़ प्रभारी कुमारी सैलजा अउ राष्ट्रीय कोषाध्यक्ष अजय माकन घलो शामिल होही। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के नवा मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उखर मंत्रिमंडल के सदस्य काली 13 दिसंबर के राजधानी रायपुर के साइंस कॉलेज मैदान म शपथ ग्रहण कार्यक्रम म शपथ लिही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ओमन ल पद अउ गोपनीयता के शपथ दिलाही। कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह शामिल होही। एखर संगे संग भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा, केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया, छत्तीसगढ़ प्रदेश प्रभारी ओम माथुर, सह प्रभारी नितिन नबीन संग कतकोन राज्य के मुख्यमंत्री अउ वरिष्ठ नेता मौजूद रही। शपथ ग्रहण समारोह बर साइंस कॉलेज मैदान म तीन बड़का मंच बनाए गे हे। अति विशिष्ट आमंत्रित मनखे अउ नवनिर्वाचित विधायक बर मंच बनाए गे हे। एखर संगे संग कार्यक्रम स्थल म विशिष्ट अतिथि, मीडिया प्रतिनिधि अउ आम लोगन के बइठे बर अलग-अलग सेक्टर बनाए गे हे। जादा ले जादा लोगन शपथ ग्रहण ल देख सकय, एखर बर एलईडी स्क्रीन घलो लगाए गे हे। उहें, आयोजन स्थल म मंच निर्माण, बैठक, सुरक्षा, वाहन के पार्किंग, विद्युत, फायर ब्रिगेड, चिकित्सा, पेयजल अउ शौचालय व्यवस्था बर संबंधित विभागीय अधिकारी मन ल निर्देश दे गे हे। मैदान म 50,000 ले जादा लोगन के बैठक व्यवस्था करे गे हे। सुरक्षा व्यवस्था बर करीब 1000 पुलिस जवान तैनात करे गे हे। उहें, रायपुर शहर के चौक चौराहा, bus stand, railway station, airport संग आने जगह म चेकिंग अभियान चलाए जात हे। खबर के मुताबिक, श्री साय राज्य के चौथा मुख्यमंत्री होही। एखर पहिली अजीत जोगी, डॉक्टर रमन सिंह अउ भूपेश बघेल छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री रहिन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज राजभवन म नवनियुक्त मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले भेंट करिन। ए दौरान ओमन ह शपथ ग्रहण के तैयारी अउ प्रदेश हित ले संबंधित विषय म चर्चा करिन। श्री साय ह राज्यपाल ले श्री हरिचंदन ल साल भेंट करके उखर स्वागत करिन। राज्यपाल ह घलो श्री साय ल साल भेंट करके उखर अभिवादन करिन। इही बीच, नवनियुक्त मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज टेलीफोन करके पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल, पूर्व उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव अउ छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष दीपक बैज ल काली होवइया शपथ ग्रहण कार्यक्रम म शामिल होय बर आमंत्रण दिन। एखर संगे संग समारोह म शामिल होय बर राज्य शासन डहार ले सबो राजनीतिक पदाधिकारी, विशिष्टजन ल आमंत्रित करे जात हे। छत्तीसगढ़ के वरिष्ठ आदिवासी नेता, पूर्व केंद्रीय मंत्री अउ सर्व आदिवासी समाज के प्रदेश अध्यक्ष अरविंद नेताम ह विष्णुदेव साय ल छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री चुने जाय म बधई दिन। ओमन ह खास देश के केंद्रीय नेतृत्व ल बधाई देत कहिन कि जनजाति क्षेत्र ले मुख्यमंत्री चुने जाय ले वो आदिवासी इलाका के चुनौती, परिस्थिति अउ मनोभाव ल समझही। ओमन ह उम्मीद जताए हे कि मुख्यमंत्री श्री साय जनजाति समाज ले गोठबात करके आदिवासी क्षेत्र के विकास ल नवा गति दिही। एती मुख्यमंत्री विष्णुदेव साय ल राजधानी रायपुर स्थित अतिथि गृह पहुना म प्रदेश भर ले आए आने-आने सामाजिक संगठन, जनप्रतिनिधि अउ आम लोगन ह भेंट करके ओला बधाई अउ शुभकामना दिन। एमा ले ओखर गृह जिला जशपुर ले आए आने-आने जनजाति सामाजिक संगठन, आने समाज के प्रतिनिधि मंडल के संग प्रदेश के सबो जिला ले आए आने सामाजिक संगठन के लोगन शामिल रहिन। मुख्यमंत्री श्री साय ह उखर ले मिले बर आए सबो संगठन, जनप्रतिनिधि अउ आम लोगन बर आभार जतइन। विष्णुदेव साय ल छत्तीसगढ़ के नवा मुख्यमंत्री बनाए जाय के घोषणा के बाद उखर गृहग्राम बगिया अउ जशपुर जिला म उत्सव के माहौल हे। जिला के गांव-गांव म गीत, नृत्य अउ आतिशबाजी करके लोगन ह अपन खुशी जतावत हे। जशपुर, कुनकुरी, पत्थलगांव, बगीचा अउ फरसाबहार संग जिला के ग्रामीण क्षेत्र मन ले लोगन ह श्री साय के मुख्यमंत्री बने म खुशी मनावत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। भाजपा नेता भजन लाल शर्मा ल राजस्थान के नवा मुख्यमंत्री चुने गे हे। पूर्व मुख्यमंत्री वसुंधरा राजे ह भाजपा विधायक दल के बइठका के बाद आज उखर नांव के घोषणा करिन। भजन लाल शर्मा ह सांगानेर सीट ले पहली बार विधायक चुने गे हे। 56 बछर के श्री शर्मा भरतपुर के हरय अउ पाछू 20 बछर ले राजस्थान म भाजपा के महासचिव रहे हे। उहें, विधायक दल के बइठका म विद्याधर नगर ले विधायक दीपा कुमारी अउ दूदू ले विधायक प्रेमचंद बैरवा ल उप मुख्यमंत्री बनाए गे हे। अजमेर उत्तर ले विधायक वासुदेव देवनानी विधानसभा अध्यक्ष होही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन रायपुर स्थित पंडित जवाहरलाल नेहरू स्मृति चिकित्सा महाविद्यालय के हीरक जयंती समारोह म शामिल होइन। ओमन ह ए कार्यक्रम म महाविद्यालय के भूतपूर्व अधिष्ठाता, शिक्षक अउ पहली बैच के विद्यार्थी मन ल सम्मानित करिन। ए मौका म राज्यपाल ह अपन उद्बोधन म कहिन कि ए महाविद्यालय के शिक्षक हर छात्र ल अच्छा डॉक्टर बनाए बर कड़ा मेहनत करथे। शिक्षक मन के समर्पण ले विद्यार्थी मन के भविष्य ऊपर प्रभाव पड़थे। अच्छा डॉक्टर बने अउ दूसर के सेवा करे बर ओखर कड़ा मेहनत गर्व करे के लायक हे। ओमन कहिन कि बहुत गर्व के विषय हरय कि एक ठन छोटे से संस्थान, जिहां 60 विद्यार्थी पढ़ाई पावय, आज 230 विद्यार्थी एमबीबीएस पाठ्यक्रम म हर बछर भर्ती लेवत हे अउ ये ह राज्य के सबले बड़का चिकित्सा संस्थान बन गे हे। कार्यक्रम म राज्यपाल ह शिक्षा चिकित्सा म अच्छा प्रदर्शन करइया मेधावी विद्यार्थी मन ल सम्मानित घलो करिन। प्रदेश कांग्रेस के नवनिर्वाचित विधायक दल के बइठका काली 13 दिसंबर के रायपुर के राजीव भवन म करे जाही। ए बइठका म कांग्रेस के छत्तीसगढ़ प्रभारी कुमारी सैलजा अउ राष्ट्रीय कोषाध्यक्ष अजय माकन घलो शामिल होही। रायपुर कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह विकसित भारत संकल्प यात्रा के आयोजन ल लेके जिला स्तरीय अधिकारी मन के बइठका लीन। ओमन कहिन कि यात्रा के दौरान भारत सरकार के योजना के जानकारी आम लोगन ल दे जाए अउ पात्र हितग्राही ल लाभ मिलय। ओमन कहिन कि केंद्र सरकार डहार ले प्रमुख योजना के प्रति जागरूकता बढ़ाए बर विकसित भारत संकल्प यात्रा के आयोजन करे जात हे, जेकर ले योजना के लाभ लाभार्थी तक सही बेरा म पहुंचाए जा सकय। ओमन ह एखर तैयारी बर अधिकारी मन ल जरूरी निर्देश दिन। कलेक्टर ह कहिन कि ग्रामीण अउ शहरी क्षेत्र के चिन्हारी कर ए कार्यक्रम के आयोजन करना हे। एखर बर शहरी निकाय, ग्राम पंचायत म कार्य योजना तैयार करे जाही अउ नोडल अधिकारी नियुक्त करे जाही। संगे संग समन्वय समिति के गठन घलो करे जाही। बइठका म बताए गिस कि ये यात्रा बर आईईसी वैन भारत सरकार डहार ले दे जाही। रायपुर के अभनपुर म होए एक ठिन सड़क हादसा म दू झिन लइका संग तीन लोगन के मौत होगे। खबर के मुताबिक, गोबरा नवापारा के तर्री रोड स्थित बगदेही पारा स्कूल के तीर अपन दू झिन लइका ल बाइक म बिठा के पिता ह स्कूल छोड़े बर जात रहिन। इही दौरान एक ठिन तेज रफ्तार ट्रक ह मोटरसाइकिल ल पाछू ले टक्कर मार दिस। ए हादसा म पिता अउ दू लइका के मौका म ही मौत होगे। हादसा के बाद घटनास्थल म स्थानीय लोगन ह जम के हंगामा करत चक्काजाम करिन। बाद म पुलिस के समझाए म लोगन मन शांत होइस अउ चक्काजाम खत्म करिन। पुलिस ह वाहन चालक ल गिरफ्तार कर ले हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ के नवा मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उखर मंत्रिमंडल के सदस्य काली 13 दिसंबर के रायपुर के साइंस कॉलेज मैदान म शपथ ग्रहण कार्यक्रम म लिही शपथ। शपथ ग्रहण कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के संग वरिष्ठ नेता होही शामिल। अउ प्रदेश कांग्रेस के नवनिर्वाचित विधायक दल के बइठका काली 13 दिसंबर के रायपुर के राजीव भवन म करे जाही। एमा कांग्रेस के छत्तीसगढ़ प्रभारी कुमारी सैलजा अउ राष्ट्रीय कोषाध्यक्ष अजय माकन घलो होही शामिल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।